कारे नसल जे भारत हुसैन ओबामा जी कामयाबी दुनिया अॾो मार्टिन लोथर किंग जूनियर जे ख़्वाब जी साबिया बणिजी आई आहे उहो हिकु ज़मानो हो जॾहिं ॾखिण अमेरिका जे क़ानून तहत कारे नसल जे माण्हुनि खे गौरे नसल जे माण्हुनि खां धार रखियो वेंदो हो उन कानून तहत अफ्रीकी अमरीकी अलॻि स्कूलनि में तालीम हासिलु कंदा हुया ऐं शहर जे अलॻि हिसनि में रहंदा हुआ ऐं हिननि शहरी हक़ गौरे नसल वारनि जे न हुआ उन मार्टिन लोथर किंग जूनियर जो ख़्वाबु हो त अमरीका में कारे नसल जी हुकूमत क़ाइमु थिए जंहिं लाइ हिन ॾींहुं राति जिदोजैद कई पर संदसि जीअरे इहो ख़्वाबु पूरो न थी सघियो डॉक्टर मार्टिन लोथर पंहिंजे हिक किताब में चयो हो त संदसि अखियुनि में हिकु ख़्वाबु आहे त कारो नसुलु गुलामीअ खां आजो थे ऐं हिते रंगु नसुल जो को बि फ़र्क़ु न रखियो वञे मार्टिन लोथर किंग जुनिर पंद्रहं जनवरी उणिवीह सौ उणटीह ते अमरीकी शहरु एटलांट जार्जिया में पैदा थियो संदसि वालिद हिकु चर्च में पादरी हो मार्टिन लोथर किंग जूनियर एटलांट जे कॉलेज में तालीम हासिलु कई जिते हिन भारत जी रूहानी लीडर महात्मा गांधीअ जे नज़रिये जो मुतालो कयो मार्टिन लोथर नसली बुनियादनि ते अलहदगीअ जे ख़िलाफ़ु तरीक़ा लाहिण लाइ केतिरियूं ई तनज़ीमूं क़ाइमु कयूं सालु उणिवीह सौ टेहठि में हिन वॉशिंगटन डी सी में हिकु वॾो मुज़ाहिरो कयो जंहिं ॿ लख माण्हू शामिल हुआ जंहिं मुंहिंजो हिकु ख़्वाब आहे जंहिं उन सां हिन ख़िताबु कयो जंहिं करे खेसि अमूने जो नोबल इनामु मिलियो चई सालनि खां पोइ खेसि ॻोल्ही हणी क़तल कयो वियो हिन वक़्तु कारे नसल जे बारक ओबामा जी कामियाबी अॼु मार्टिन लोथर जे ख़्वाबु खे मुकमिल करे छॾियो आहे अॼु बाराक ओबामा जी कामियाबी मार्टिन किंग जूनियर जी जिदोजिद जो समर आहे हिन वक़्तु अमेरिका जे कारे नसल वारनि सां मार्टिन लोथर किंग त गॾु न आहे पर उन जी साभिया माणियलु ख़्वाबु ख़ाल भरे छॾियो आहे अॼु अमरीकिन जे लखे माण्हुनि मेड़ में मार्टिन किंग त गॾु न आहे पर उन ख़ुशियुनि पुठियां उन जो हथु ज़रूरु आहे जंहिंजी कयल जिदोजिदु रंग लाथो